राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो बाण बेटियों, बाळकों, बाण भाइयों, आज आपने बेबे एक सत्य घटना सुनाऊंगी। तो या कहाणी है बेबे एक बाण की, उसने अपना नाम, गाम, पता तो भाई बताण तै नाट राख्या है। और सुनियो बेबे उसकी जिंदगी में भाई के के होया, के दुख आया, के सुख आया, के मोड़ लिया जिंदगी ने। सुनियो और बताइयो आपने भाई के सीखण नै मिल्या इस घटना तै भाई। सारे ढाळ की दुनिया है बाण बेटियों, बस कोई रिश्ता ऐसा नहीं बच रहा है कि भाई यो तो बच रहा है। तो वे दो बाण भाई हैं, वे न्यू कहते थे, होए तो माँ के कई थे भाई, फिर हम दो बचे थे। तो बचपन में भाई कोई गुजर गया था, 2 साल का, 4 साल का। दो बाण भाई हैं और बाण भाइयां का बहुत लाड था बचपन में, बहुत घणा लाड। एक दूसरे बिना ना खाया करते, ना पिया करते भाई, खेल्या कट्ठे करते, कट्ठे सोया करते। तो जी नहीं लाग्या करता, न्यू कहती थी, कदे म्हारी लड़ाई नहीं माची वे, कदे भी आपस में बाण भाइयां की। तो जी जान तै प्यार करां थे भाई एक दूसरे नै। तो टेम का गैल बेबे बाण भी ब्याह दी और भाई का भी भाई ब्याह हो गया। माँ बाबू थे, खेत का भी काम था भाई, सुथरा जुगाड़ था अपने, डांगर भैंस भी राखे थे। और भाई भी भाई अच्छा पढ़ के ना, वो भी भाई अपने नौकरी सर भी लाग गया, सर्विस भी लाग गया। तो वे बाबू जी न्यू कहते थे, इतना तो जमा मान ले म्हारा घर में कोई कीड़ी का खुड़का नहीं था, सब अपना सुथरी ढाळ काम करें थे भाई। भाभी भी सुथरी ढाळ करे थी, भाई भी सुथरी ढाळ करे था भाई, माँ बाबू भी सही कमावे थे। तो एक दिन वे बाबू खेत में जा रहा था, तो उड़े वे बिजली का ट्यूबवैल चलाण लाग गया, तो उड़े उसने बिजली ने पकड़ लिया। तो बाबू का तो भाई गुजर गया, वो बिजली ने पकड़ लिया था, तो उसकी डेथ होगी। तो बस ओड़े तै शुरू होगी भाई म्हारी दुख भरी कहाणी उनकी। बाबू मर जा है और माँ रह गई भाई, भाई रह गया, भाभी रह गए घर में तीन, और वा ब्याह दी थी। तो वा भाभी भाई बेरा नहीं उसके बाबूजी आ करदा भाई, जब तो थी तो वा थोड़ी सी तेज स्वभाव की पहले, फेर न्यू है कुछ बोल्या कोनी करदी। तो बाबू का मरदे उसने इतनी हदमाटी ठाई, इतनी हदमाटी ठाई उसने भाई, जमा तो भाई इसा बना दिया भाई, वो कहा करे नहीं ज्यूकर लुगाई का गुलाम। उसकी मान ले तो ठीक है, ना तो कुआं मरण भाजूंगी, कुआं कटण भाजूंगी, कुआं न्यू कर दूंगी, घर का नाश कर दूंगी। बस न्यू डरा डरा के वो भाई इसा बना दिया जमा बुजदिल और जमा डिप्रेशन सा हो गया भाई ने भी। और माँ ने तो भाई फिर होना ही था, माँ के तो वा कड़े काबू में आवे थी, वा भाई के नहीं आई। तो उसने इसा रंग दिखाया, न्यू कह भाभी ने बाबू का मरया पाछे। तो बाबू की बेरा नी डर था, शर्म था, कुछ था, इतना तो वा कुछ नहीं बोली। तो फिर उसने भाई भाई का दबाव गेरा है कि जो मान ले जमीन है सब किमे है, बाबू मरया पाछे ऑटोमेटिक भाई बच्चा का आ जावे है, बाबू की जो भी प्रॉपर्टी है। तो उसने भाई भाई कै आर लाई, अक तू अपनी बाण ने बुला ले, और या सारी जमीन, घर, धरती जो कुछ भी है उसका नाम, तेरा नाम, तो तू अपना नाम करा ले। तो भाई न्यू टाले गया, कोई बात नहीं, बाण कड़े ले जे, अर इसी बाण कोनी मेरी। भाई बोल्या मेरा तो बहुत लाड, फिर भी लाड करे है भाई तो। तो फिर भाभी है भाई, बस म्हारे ना तो मन्ने बुलाण देंदी घरां, ना फोन करण देवे भाई ने, ना माँ ने तै बात करण देवे। कदे भाई आ जाऊँ तो बिना बुलाए आ जाऊँ, माँ ने फेटण ने, भाई ने फेटण ने जी करे, तो बस आंधे कलेश कर दे घर में। एक दिन डट के भाई अपने भाई ने, अपनी माँ गैल फेट के ना चली जाऊँ। तो न्यू है भाई टेम बीतदा रहा, 2-4 साल बीत गए बाबू के मरया पाछे, तो उसने भाई बुला ली अपनी बाण, अक बेबे तू आ जाइए, उस अपनी बहू के कह्या तै, अर बोल्या मैं कागज करवाऊँ तैयार, अर तू नाम करा दिए बेबे, कराणे कराणे। बोल्या ठीक है भाई, तू बता दिए, बोल्या तेरे कागज तैयार हो जावें जब, तो मैं करा दूंगी नाम। तो उसने कागज तैयार करा लिए, तो फोन करया उसने, ना उन्हें बात करण देवे अपने भाई ने, एक आधी बात करे तो उसका ही धोरै करे, उसते दूर नहीं। तो 2 दिन पहले बता दिया उसने, अक भाई परसों नै आणा है। तो वा बोली अपने भाई तै, अक भाई परसों नै के बेरा भाई मन्ने वार सबेर हो जा, साधन सूधन ना मिले। और जब इतने फोन भी नहीं होया करते, फोन भी यही थे बस लैंडलाइन के। तो ये तो भाई इब्बे नू ला लो 15 साल के भीतर भीतर चाले हैं ये इसे फोन तो, जो भाई सब हाथां में राखे हैं। तो पहले तो 15-20 साल पहले तो ये ही थे। तो उसने भाई बोली, भाई वार सवेर हो जाए ना, वा बोली, एक मैं पहलड़े दिन आ जाऊंगी। तो भाभी सुना उसकी बात, तो बोली, कह दे, पहलड़े दिन के गड्ढेगी बोले आड़ै, तहसील में आ जाएगी बोले सीधी। तो भाई सुन लिया बाहण ने फोन पर नू नू कह रही है भाभी। तो बोली, भाई कोई बात नहीं बोले, मैं सवेरे बड़ी बखत तो चाल पड़ूंगी, कोई बात नहीं बोले, मैं उसे दिन आ जाऊंगी। वे भाई कुछ नहीं बोल्या, अपना धर दिया फोन। तो वा दिन का दिन चाल पड़ी भाई का, भाई नाम कराण खातर घर धरती सब कुछ चाल पड़ी। तो भाई आगी, आगी, नाम करा दिया। तो भाई तहसीलां में इनमें भी भीड़ पावे है, तो अपना भाई टाइम पे काम बनेगा, अपना नंबर पे काम बनेगा। तो उस बाहण ने बेबे, बाहण बेटी नू कहती मन्ने, भाई तहसील में बज गए 4 और उसका सासरा पड़ा 50-60 किलोमीटर तहसील तै। और हो गया उनका काम। तो भाई बोल्या, बोल्या बेबे, बोल्या फेर घरां ए चाल तू आज। तो पड़दी भाभी बोली, भाई गैल आ री थी भाभी, आ क्या करेगी घरां, चली जाएगी, बतेरा दिन पड़्या है, के फेट लिए मिल लिए, बता घरां के करेगी। तो बेबे नाटगी भाभी आण तै। तो भाई ने भाई 50 रुपये काढ़ के दे दिए, नू कथी गोज में तै। भाई का आँख्यां में पानी आ गया और कुछ नहीं कर सक्या भाई। तो फिर अपना वहाँ चले गए, बस में बैठ गए, उनकी बस भी तौली आ गई। बोल्या, बेबे चली जाइए बस में बैठ के ना, बस तो चलनी थी। तो वे चले गए वहाँ। तो उसकी बस ना भाई ओड़े नू कथी मन्ने आधा पौना घंटा हो गया था खड़ी ना बस स्टैंड पर, तो बस आई, घणी वारी आई बेबे। तो बैठ ली बेबे और कर दी के कुछ नहीं ना, फोन फान भी नहीं थे जब तो। बैठ ली तो बेबे बस में थोड़ी है सवारी, इतना बस आई नू ना ला लो 5:30 बज गए भाई, 50-60 किलोमीटर जाना, बस मिली आधी दूर की, आधी दूर की मिली। तो उसमें भी भाई थोड़ी है सवारी, सांझ के तो लेडीज कमे चाल्या करदी, तो फिर भी नू है सर्विस सर्विस करने वाली घणी हो रही हैं। तो पहले तो लेडीज भाई पीर प्यार तै आया करदी, 15-20 साल पहले इतनी कड़े थी भाई। तो कमे लेडीज, एक के दो सवारी लेडीज और सारे भाई जितने भी थे 10-20 आदमी छिड़े थी उसमें बस में कमे सवारी थी। तो एक लुगाई और भाई एक आदमी बैठे थे, वा उनके धोरे बैठ गई। तो उसने भाई वा बतलांदी चली गई, अपना वहाँ खूब बतलाए भाई, उसका गैल ठीक सुथरी ढाल। तो चले गई भाई बस। तो इसे आराम के करने होए वे, जो आदमी लुगाई बैठे थे, उनका गाम का अड्डा धोरे सी आंदे बस खराब होगी, बस खराब होगी। और इतना और भाई उसने 7 बज गए, 7:15 बज गए, 7, 7:15। तो वो बोले भाई उसने, नू बता ना भाई, बेरा तो लाग जावे कित जावेगी, तू पूछ ले है नू आपस में। तो बोले, इब के करूँ, या बस भी खराब होगी। और जो वा अगली बस उसका सासरे में जावे थी, वा बस भाई, वा बस ठीक रहे, चाले जार तो वा उसकी न ठा जांदी वा बस। तो इब खराब होगी, दूसरी बस भी के बेरा कोड आवेगी। तो भाई वा लाग गई कहण। तो वहाँ जो आदमी लुगाई बैठे थे उसको धोरे वहाँ बोले, बोले, बेबे कोई बात नहीं, एक तू नू करे, म्हारे गैल चाल बोल्या, अर तू बोल्या तड़के चली जाइए, इब तेरी लुगाई की जात बेबे, अर ओड़ भाई भी बस खराब होगी, दूसरी भी के बेरा कोड आवेगी, ना तना वा अगली ठंडी है। तो भाई उसने डर भी लाग गया, सारा ढाल की दुनिया भाई, सारा ढाल की बात सुन राखी। फिर भी भाई उसने अपने परमात्मा का नाम लेके ना कहे सुण्या तो वा उस आदमी गैल अर उस लुगाई गैल चली गई, चली गई। तो भाई घरां चले गए, घरां चले गए। तो भाई वो जो आदमी था, वह तीन भाई, उनका कोई बाहण नहीं थी, तीन भाई भाई थे, माँ बाबू सारे। तो घरां गए, घरां गए तो वा माँ बोली, अरे बेटा, बोल्या, या कौन सै, बोल्या? तो भाई बोल्या, अक माँ, बोल्या, या तेरी बेटी अर मैं इसका भाई। अरे या तेरी बेटी है, बोल्या। बोल्या, आज तै, बोल्या, ले, उसने तो वे उस्से दिन नू कहा था, सिर पै धर के न, बेबे, मैं तेरा धर्म का भाई अर तू मेरी धर्म की बाहण। आज तै तू मेरी बाहण है, म्हारे भी कोई बाहण नहीं थी बेबे। अर तू, मैं आज तै अपनी सगी बाहण की ढाल मानूंगा तन्नै। और माँ भी वे खुश होई, खूब पुचकारी भाई, माँ बाबुआं नै भी और दो भाई थे उननै भी भाई, सारे परिवार नै खूब खुशी होई। वा गई घरां और खूब उसकी आ बैठ करी, खूब राजी हो के ना बोले और सोई भाई वा रात नै सुथरी ढाल, बतलाए उसके गेल्यां सारे। और अगले दिन भाई जांदे हाण उसतै भाई खूब वा मान तान दे के ना विदा करी, खूब भाई पाँच सात नू कहती सूट दिए और बहुत सामान दिया मेरे तै, जुकर छोरी नै दिया करां अपणे पीर आले। मैं नाटे गई, कोई नहीं भाई, इसकी कोई ज़रूरत नहीं थी। और मैं तो भाई आपका घणा खर्चा कर दिया आपने तो, तो इनकी कोई ज़रूरत नहीं भाई। मैं तो, हमने तो बोला इतना कर दिया भाई, इतना तो कोई सग्या नहीं कर सकता। मन में सोचूं, देख, सग्या भाई भाभी तो भाई छोड़ के चले गए अपना काम करवा के ना। और यो देखो भाई, यो भी इंसान है, इसे धरती पर वहीं इसे इसे इंसान भी। तो फिर सुथरी ढाल वे उसने अड्डे पर बस में बैठा के गए, बस में बैठा के गए। तो भाई घरां पहुंची और भाई उसका घर आला ने सोचा, अक ले वार सबेर होगी होगी, डट गई होगी ओड़े। तो अपने उसने भी भाई फोन नहीं करया, वो तो करें क्या ना थे, अक ले डट गई होगी, बतला आवेगी अपनी माँ गेल्यां बोल बतला आवेगी। तो वा पहुंची भाई, टेम तै पहुंच गई। तो बोल्या उसका घर आला, अक ओ आ तो बखते आएगी, मन्ने तो सोचा ले एक दो दिन में आवेगी। तो चली गई और बोल्या, वो आ तो बोल्या पूरा गट्ठड़ बांध के ल्या रही है, सूटां का, तीलां का। बोल्या नाम करा दी धरती भाई भाभियां के। तो भाई आ तो खुश हो के ना तेरी भाभी ने बोल्या घणे सूट दे दिए। तो वा बोली, किसे भाई? बोल्या, किसे भाभी? तो उसने भाई सारी बात बताई अपने पति तै जाके ना, अक मेरे गेल्यां तो नूर नू बनी, किसे भाई थे अर किसे भाभी, अर मन्ने तो बोल्या इसे भाई, तीन भाई तीन भाभी बोल्या इसे मिल गए। भाई इसा तो म्हारे सग्यां ने देख ले के करी, अर वो देख ले, बोल्या मन्ने होगी नूर न्यू वार बस खराब होगी, वो हंग ले गए, अर मेरी तो इतनी सेवा करी, अर उसने तो मैं धर्म की बाण बना ली, अर उनका बाण कोनी। देख बोल्या, यू सारा सौदा बोल्या उनने दे राख्या, भाई ने तो सिर्फ 50 रुपये दिए थे। वो 50 रुपये दिए जब भी भाभी आडी आडी लखावा थी, तो जणु ये भी क्यों दे दिए। और भाई का तो बतेरा लहू जळ्या, भाई की पार नहीं बसाई। भाई ने तो भाई भाभी का गेल्यां घर बसाणा है, उसकी तो मैं कोई गलती नहीं मानती। तो फिर अपने वे सुन ली उसने सारी बात उसका पति ने। और फिर वे जो भाई था धर्म का, वो सारे भाई खूब आंदे जांदे, कोथली सीधे, नू कहती बात, सब किमे करया वे मेरा उन भाइयां ने, तो मैं उनका स्यान कुकर भूलूंगी। देखो बोल्या, वह भी इसे धरती पर हुए हैं और वह भी, और माँ गेल्यां वे बहुत भूंडी करी मेरी भाभी ने, तो वे मन्ने बेरा पट गया। तो मैं चली गई अपनी माँ ने लेण, मेरा घर आला और मैं। तो माँ भाई घणी जाके ना भाई देख के ना माँ की हालत, तो जमा रोणा आ गया। तो मैं तो भाई उस्से दिन तोड़ आई थी फिर जमा, अक भाई तै अर भाभी तै भाई आज तक का था भाई थारा अर म्हारा जो भी था मेल जोड़, तो मैं इब अपना रिश्ता बिल्कुल तोड़ू हूँ। और तमने तो भाई तोड़े राख्या है, और मैं माँ ने लेके जाऊँ हूँ। तो भाभी बोली, ले जा बोल्या, इसने किसने बोल्या इसकी जरूरत है, चाहे तो पहले लेगी होंदी बोल्या। बोल्या, ले तो मैं जांदी, फिर या माँ ए कोनी जावे थी, अक बेटे की बदनामी होवेगी, अब बेटी का जाके रहो। अर पहले तो और भी घणा था बेबे, 15-20 पहले तो और भी घणा मान्या करदे इस बात ने। तो वा बेटी लेगी बेबे घरां, लेगी तो खूब सेवा करी भाई उसने अपनी माँ की भी। और फिर वा 5-4 साल पाछे नू कहती वे माँ तो गुजर गई, खूब सेवा करी मन्ने, और भाई खूब बढ़िया उसकी भाई सतरमी करी, तो बेटी का काम ठीक था। और उन भाइयां ने भाई, वह भाई आज भी भाई उसने पूरी मानना है कि जो सग्या भाई था भाई, उसका तो सब किमे टूट गया। और जो धर्म के भाई भाई बने थे, वहाँ जितने सग्यां तै भी फालतू हो रहे हैं, मेरा कांडा लाग जाएगा, जिबे बोल्या भाजे आवेंगे। और रोज फोन करना भाई, रोज बात करनी। और जो भाई माँ है वा, माँ तो भाई, माँ ने भी जमा कदे भी नहीं नू सोचा है कि या मेरी जामे होड़ी कोनी, तो जामे होड़ी तै भी नहीं करे भाई एक आधा तो इतना लाड, तो माँ ने भी भाई इतना लाड करया मेरे तै। तो भाई वो माँ भी वे नू कहती गुजर ली और बाबू भी गुजर लिया, भाई हैं तो मेरी खूब आदर मान राखे हैं, खूब आऊँ जाऊँ, खूब। मैं तो नू कहूँ, हे भगवान, इसे भाई सब ने मिले, उनके भाई जुग जुग बसियो भाई, उनके आण आली पीढ़ी भी भाई, सात पीढ़ी लग, मैं तो न्यू कहूँ के जुग जुग बसियो, जिसी भाई उन भाइयां ने मेरी करी निस्वार्थ भाव ते भाई, इतना लाड प्यार, इतना खर्चा लाया मेरे ऊपर उनने, और इतनी चिंता करे हैं भाई मेरी, जमा खड़े, एक बार कह दूंगी तो खड़े पावेंगे तीनों के तीनों। तो वे बाहण बेटियो, देखो, सारा ढाल की दुनिया है बेबे। देखो, वे भी भाई भाई इसे धरती पे हैं, और वो भी भाई था भाई, भाई तो भतेरा बढ़िया था भाई। एक आधी बहू इतनी नकम्मी आ जा है कि घर के बारह बाट कर दे है बाहण बेटियो, जमा घर का नाश कर दे है। देखो, कितना बसदा घसदा परिवार भाई, उस लुगाई ने के कर दिया भाई, सारे पाड़ तिवाड़े कर दिए, घर का नाश होंदा चल्या गया। और भाई उनके फेर भाई न्यू कह थी, अक भाई घणा बीमार हो गया, बीमार रहण लाग गया भाई वो भाई। लहू तो भतेरा जले, जी भी करे भतेरा भाई जाण ने, देख आऊं। तो बेबे फेर जाऊं कुकर भाई, वहाँ अगले मन्ने बड़ने दे के राजी कोनी, मेरी शक्ल देख के राजी नहीं, मैं तो फेर भी मेरा भतेरा जी करे है। तो बाहण बेटियो बेबे, बताइयो आपने या घटना किसी लागी बे, बहुत दुख होया बेबे सुन के ना। और एक भाई खुशी भी होई है कि इंसानियत मर भी गई है और जिंदा भी है इब्बे। जब जिस दिन सारी भाई इंसानियत खत्म हो जाएगी, इंसानियत मर जाएगी, उस दिन तो वे परले हो जाएगी, सब किमें खत्म हो जाएगा। तो इंसानियत इब्बे जिंदा रह रही है वे। उन भाइयां ने, उस माँ ने, उस बाबू ने, भाई सब ने न्यू दिखा दी। और न्यू कोई इतनी अच्छी वो भाभी जमा न्यू मरी जीवें। तो भाई जिसा आप पहरा अपनी बेटियां ने देवें, उसा ए भाई मन्ने देवें। और बहुत घणा भाई मेरा आदर मान राख्या भगवान। इसे बाहण भाई, इसे भाई, भाई भाभी मन्ने मिले, इसे माँ बाप मन्ने मिले, भगवान करे भाई इसे सब ने मिलियो। तो वे न्यू बनी उस बाहण गैल, या थी उसकी बेबे एक दुख भरी भी कहानी और एक सुकून भरी भी कहानी। तो बताइयो आपने भाई किसी लागी या घटना उस बाहण की। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।